हाँ, हाँ। अंधारो घोर। अरे बावजी, देखने नी आवे। पहले राणी जावे देवळ रे माय। पहले राणी जावे देवळ रे माय। पहले नर तड़पे देवळ रे माय। पहले नर तड़पे। पहले भला पहले मापर कोटो। देव ने तारो सा। जीव ने तारो, आत्मा ने उतारो, कई समाचार किया है? अरे! राणी जावे देवळे रे माय। माय। नार धड़ूके देवळे रे बार। हाँ। हाँ, फूंफाड़ा करे देवळे रे माय। क्या कहना? मों पर कोपियो द्वारको रो नाथ। अरे! राव हरिचंद संभळो चित लाय। वाह। जो जाओ अमरापुर माय। माय। हरिचंद प्राण सुरत कर सुणे, करोड़ पाप काया रो। झड़े, झड़े बावजी। तो आप है। अरे! शनि महाराज देख अठे डाव है। मोको गजब आयोड़ो है। अठने तो राणी रे चूंको दांत पाड़ियोड़ो जो खून छूटोड़ो। अरे, अरे बावजी। अठने आप है अधबळियो कठी झाड़ां लागी। हाँ। अरे आप खोळा में लेने बैठी है। अरे! तो कहने नींद होळी माथे आ जावे। हाँ, हाँ। आप जुकरी आय गी है। दांतों में लोही पड़े जो बच्चा रे माथे ने आंगणा टीपका पड़े। अरे, अरे बावजी। शनि महाराज देख अठे डाव हकरो है। अरे मोको आयोड़ो है। हैं? अरे! जायने गांव रा लोगों ने कियो रे देखो, बापड़ा राजा हरिचंद्र रो तो राज छोड़ायो। हाँ। उन पात्र रो महल तुड़ेड़ियो। वाह। हमें राण डाकण वी है। डाकण बैठी वा उठे। मसोणा में बळियोड़ा बळियोड़ा लड़का लाय लाय काढ़ काढ़ खावे के। खावे हो, खावे। हालो मुं देखाळूं। अरे। हमें है गांव रो लोग भेळो वियो। वाह। भेळो वियो तो वाकई में यार नींद आयोड़ी है। अरे, अरे। अरे बच्चो खोळा में लियोड़ो है। वाह, वाह। अरे खून रा छांटा पड़े। वाह, वाह। कियो रे वाकई में? बुलाओ, डाकण है। बुलाओ ना हरिचंद मसोणा में। अरे। हैं? हाँ। इन कीकर बाळक री कन छोड़ दिए के? वाह, वाह। तो राजा आया है। हाँ। आइन देखे तो वाकई में बात लड़को तो खोळा में है। अरे, अरे। अरे दांत में लोही पड़े। पड़े है। आइन कियो अबे तो बस यूं करो। अरे! ओ कंवर तो मरियोड़ो है। वाह। अरे थे मने पहला मार दो, पछे आप ही मर जाओ। तो राजा केवे, मैं छत्री वंश हूँ। हाँ। औरत माथे मारो हाथ नी चले। नी बे। तो राणी रुमाल चलायो। वाह। के आप री आंखें बांधो। वाह, वाह, पाछे बावो। हैं? अरे! मारे माथे तरवार बाय दो। वाह, वाह। बा, आप है। हाँ। राजा रुमाल आंख बांध दिए। अरे! राणी घांटी नीची कर दिए। वाह। और ले तरवार ने एक यूं करी, भगवान आन पकड़ ले। दुष्टी। अरे! आप गति महापापी। क्या कहना बावजी? मांग के बचन। अरे! बोल कई चावे। वाह। के राणी वे तो तारा दे। अरे! बेटो वे तो रोहित। हाँ, हाँ। राज वे धोलागढ़ रो। वाह, वाह। राणी ने कियो थारे कीकर जचे बेटा? अरे! के पति हरिचंद। वाह। बेटो रोहित। वाह। अरे राज वे धोलागढ़ रो। वाह, वाह। रोहित ने कियो थारे कीकर? अरे! के पिता वे तो हरिचंद। वाह। माता वे तारा दे। वाह। राज वे धोलागढ़ रो। के इंद्र राज ला दो टीरा थाने बैकुंठों में। जाओ। हैं? वाह। अरे हर तो दिया जिको ने दिया। दिया। बिने दिया और नहीं दे तो किरोड़ जलम करो सेवा। सेवा, सेवा बावजी। हैं? हाँ। भगवान तीनों जीवां ने। वाह। सरग रो राज अमर कर दिया। वाह। मन रे तू हाथ देख मत डरे। डरे। हाचा संत जुगो जुग जीवे रे ना अमर रे। अमर रे। राजा हरिचंद्र राणी तारा दे भरियो भंगी रे पाणी, रोहिदास कंवर रे। अरे। हाथ रे वास्ते भंगी रे अठे बिक्या जाणा हिम्मत केड़ी जबर रे। जबर रे। अरे मन तू हाथ देख मत डरे। डरे। हाचा संत जुगो जुग जीवे ना रे अमर रे। अमर रे। मीरो मान अलग कर दीनो। वाह, वाह। गिरधर रू पीत पकड़ रे। अरे। राणो दी कष्ट हथ बारी जण सुणी राम खबर रे। खबर रे। अरे मन तू हाथ देख मत डरे। अरे। हाचा संत जुगो जुग जीवो रे ना अमर रे। अमर रे, अमर रे। तो ज्यूं पहला गिगन से गिड़ियो। अरे। तो सहस लीवी जिगर रे। वाह। हैं? हाँ। एक ही संत साथ माथे अड़गन मन में धीर धरे। धरे। अरे मन तू हाथ देख मत डरे। डरे। हाचा संत जुगो जुग जीवे रेवे ना अमर रे। अमर, अमर है। हैं? हाँ। तो लालदास सैन बताई जिन माथे कीधी सबर रे। सबर रे। लालदास वो डिगे न डोले ऐसा बड़ा निडर रे। निडर रे। अरे मन तू हाथ देख मत डरे। डरे। हाचा संत जुगो जुग जीवे रेवे ना अमर रे। अमर रे। बोल गुरु भगवान की जय हो। वाह, वाह। अरे मन तू हाथ देख मत डरे। डरे। बोल मोर मुकुट बंसी वाले की जय हो। बोल गुरु भगवान की जय हो। सनातन धर्म की जय हो। बोल गुरु भगवान की जय हो। इतिक जरूर आपड़ी सा। आसा ना चलती रे नदिया, आसा ना चलती रे नदिया, बोलो आसा ना चलती। अरे दे चरणा तो चरणा मूल कमल खिलती रे आरती, शाम सुबह होती रे आरती, शाम सुबह होती आरती, तीनों भगत होती रे आरती, तीनों भगत होती आरती, जगामंग होती रे आरती, तड़री होती। अरे दे चरणा तो चरणा पंख नाल खिलती रे आरती, हीरा होती हो आरती। किशन रे सिर माथे तुरड़ा, कान में मोती। बोलो, हावण में चलती रे एक नदिया, हावण में चलती, अरे नदिया, हावण में चलती रे एक नदिया, हावण में चलती। अरे दे चरणा को चरणा नाभि कमल खिलती रे, आरती शाम सुबह होती हो, आरती तीनों बगत होती। कुंडल री होती हो आरती, गजामंग होती हो आरती, हीरा री होती हो आरती, देवता री होती। बोलो श्री कृष्ण सिर माथे तुरड़ा, कान में मोतिया। बोलो भादरवे चलती रे नदिया, भादरवे चलती रे नदिया, भादरवे चलती। बोलो रे चरणा तो चरणा कमल खिलती हो, आरती शाम सुबह होती हो, आरती शाम सुबह होती। आरती तीनों बगत होती हो, आरती कुंडल री होती हो, आरती हीरा री होती है, आरती शाम सुबह होती, आरती तीनों बगत होती है, आरती देवता री होती। बोलो श्री कृष्ण रे सिर माथे तुरड़ा, कान में मोतिया। बोल भादरवे चलती रे एक नदिया, भादरवे चलती, अरे नदिया, भादरवे चलती, अरे भाभी, अरे भादरवे चलती। बोल दे चलना तो चलना, कंठ कमल खिलती हो, आरती शाम सुबह होती हो, आरती शाम सुबह होती, आरती तीनों बगत होती हो, आरती कुंडल री होती हो, आरती गजामंग, आरती हीरा री होती हो, आरती देवता री होती हो। बोलो श्री कृष्ण रे सिर माथे तुरड़ा, कान में मोतिया। बोल कानपुरी गावे रे आरती, कानपुरी गावे, आरती कानपुरी गावे रे, आरती कानपुरी गावे। बोलो सब संतों ने शीश निवावे, अमरापुर में गावे। आरती शाम सुबह होती है, आरती शाम सुबह होती है। आरती बंक नाल मिलती है, आरती सोन शिखर मिलती है, आरती गजामंग होती है, आरती कुंडल री होती है, आरती तीनों बगत होती है। बोलो श्री कृष्ण रे सिर माथे तुरड़ा, कान में मोतिया। बोल मोर मुकुट बंसी वाले की जय हो। बोल आवला। भेजने लगे। फिक्र मत करो कजिन डायर, वक्त का। सुणे तो कांई समाचार किया है? चोखा समाचार है। रामदेव जी महाराज। अरे। पहला जन्म यो। हाँ। अवतार लियो नी रुणेचा में। अरे। जण ए माजी बार बैठा बैठा बोबो देता, माटा रे मांयने दूध ऊनो वेतो। रेतो। दूध ऊपर ढूको। हाँ। बीं टेम आप लंबी भुजा बधाई। अरे। और दूध रो वटको नीचे मेल दीधो। जण माता ने विचार आयो के है तो अवतार। अरे। हाँ। दरिया हाथ माट रे ऊपर दूध ठिकाणे ठारीजे। ठारीजे। धावीजे और बेलपद और सिद्धरामा तो सासा शिव धारीजे। धारीजे। उठे जिण टेम में आप दूध नीचे मेल दियो है। अरे। कि वाकई में अवतार है। पहला पहला परचो माता मैणा ने दियो। अरे। ऊपर ता दूध ठराया। ठराया। दूजोड़ो परचो बाई हुगणा ने दियो। दियो। उठे मरियोड़ा बाल जीवाया। जीवाया। तीजो परचो लखी बिणजारा ने दियो। दियो। ए उठे ऊभा जो कियो भाई बिरमदेव जी, रामदेव जी कियो बिणजारो आवतो। अरे। मेवाड़ जो अठे मारवाड़ में। हाँ। कि कांई लायो रे, कियो लूण। लूण। कि भाई यार इंचे जेड़ी मिंचे बण जाएगी। अरे। हो तो लूण बता मैं मिश्री। अरे। कियो बात धके जाय ने देखे तो मैं बठे वाकई में लूण नी रियो। अरे। पहला परचो उन्हें दियो। हाँ। तीजोड़ो परचो लक्खी बिणजारा ने दियो। दियो। मिश्री रो लूण बणायो। बणायो। चौथो परचो बोइंता बाणिया ने दियो। दियो। डूबोड़ी जहाज तिराई। तिराई। समुद्र में जहाज डूबती। हाँ। रामदेव नाम लियो जहाज तिर गी है। पहला नीमनाथ जी, पासनाथ जी घणा करे, पण की हाथ पड़ियो कोई नहीं के। के हे धणी, मैं आप होने के झट जहाज पाणी बारे। नहीं री। पांचवों परचो दर्जी ने दियो। अरे। सीतला रो घोड़ो उड़ायो। अरे, अरे। हर चरणा में फाटी हरजी बोले। हाँ। आप तो भगतां रा बिरद बधाया। बधाया। बोल महाराज कंवर की जय हो साहब। बोल महाराज कंवर की जय। जीव ने तारो तो कनी राम जी भगत हा। अरे। विचार करियो रे, रामदेव जी महाराज है। हाँ। हैं? विचार करियो। भाई रे राजा चढ़िया होरा रे बार, भाई रे राजा चढ़िया होरा रे बार, भाई रे बंदपा लेवे गिरजी री बा, भाई रे बंदपा लेवे गिरजी री बा, भाई रे गिरजी में लेवे तरवार री बा, भाई रे गिरजी में लेवे तरवार री बा, भाई रे तरवार लेवे बंदूक री बा। वाला रे भाई, भाई रे। भाई रे, मों पर कोप्यो रावण बरनाथ, भाई रे, मों पर कोप्यो रावण। भाई रे, रावो हरिचंद, संभाळो चित लाय, भाई रे। भाई रे, जको जावोला अमरापुर माय, भाई रे। बोलो हरिचंद प्राण सुरत कर सुणे, क्रोध पाप काया रो जळे। ए हा। देव ने तारो सा। जीवो देव सभा, घणा हुंकारा देवाळ दियो, बीचे रामजी रो नाम लियो, काई कियो है? अरे! राजा चढ़िया हुरा री बार। बार। बंदूको लेवे भाला री बा। भाला में लेवे तरवार री बा। अरे! तरवार में लेवे किरची री बा। वाह, वाह। हुरे किता ही भाला ही लागा, बंदूको ही लागी, पण कांटो ही बिगड़ियो कोई। नी बिगड़े बाबूजी। हुरो पड़ियो कादा रे माय। हाँ। मों पर कोप्यो द्वारको रो नाथ। नाथ। राव हरिचंद संभळो चित लाय। अरे। जो जाओ अमरापुर माय। हाँ। हरिचंद प्राण सुरत कर सुणे करोड़ पाप काया रो। जड़े हो, जड़े बाबूजी, हरिओम। आप पाणी भरियो हो। हाँ। खाई रे में जान हुर पड़ गया है। राजा विचार करियो रे, इतनी बंदूकां तरवारां लागोड़ी है। हाँ। आपे थोड़ी दूर हम बेमो खाई लो। हाँ। अर के तो मर जाई। हाँ। अर नीचे थोड़ी दूर आप घोड़ा माथे डली नीचे उतार दी है। अरे! घोड़ा ने बांध दियो है। हाँ। अरे सियां देख परा ना थोड़ा आडा वी गया है। महाराज हुर रूप तो पलट दियो। हाँ। वे शैतान शहर महाराज कागद लिख दियो। बाबा। एड़े रेड़े बण गा। अरे, अरे। पाड़ नीरिया रे, कुण है रे हुतो जको? हाँ। उठ बैठो है, कुण है के? वाह। मैं राजा हरिचंद्र गाँव बता के। हाँ। क्यों रे मना हैंग राजा खमा खमा करे नो हरिचंद्र जी के। हरिचंद तो कुण के उनारो हरिचंद यो? के क्यों बाबूजी? हाँ। के वो मुंडो बोलतो हो कहीं? वाह। और देखो, चिट्ठी आको थारा हाथ लिखियोड़ी किन दूजे री है। अरे। हैं? हाँ। थारे लड़को तो वेगो। वाह। अब आ लड़की परणावणी है नी। हाँ। क्यों बाबूजी, बीर बाकी राख दी। हैं के अब घड़ी टेम अम्बी जे। हाँ। बस। आई टाइम है। 20-25 मिनट घटे, ज्यादा कोनी है। अरे। क्यों बाबूजी, अटे पे मैं तो कांकड़ में हूँ। हाँ। के उठी जो। वाह। उठी जो, एक 12 बरी लड़की, 21 बरो लड़को। वाह। क्यों है दे। अबकी फेरा दे दे, फेरा। हाँ, मारी टेम चूके है। हाँ। आप है, हवा पाव होनो लेऊंला पनाई रो। हाँ, हाँ। हो। अरे। हवा पाव होनो। हाँ। इन पनावणी लेऊंला के। वाह, वाह। तो आप कहीं तो फेरा देवे है। अरे। और कहीं वार्ता। अमर बने बाबूजी। भाई रे फेरो फिरियो पहलोड़ी वार, बोलो फेरो फिरियो पहलोड़ी वार। भाई रे राज दे दियो उगुणो जाय, भाई रे राज दे दियो उगुणो जाय। भाई रे फेरो फिरियो दूजोड़ी वार, भाई रे फेरो फिरियो दूजोड़ी वार। भाई रे राज दे दियो लंकावरो जाय, भाई रे राज दे दियो लंकावरो जाय। भाई रे फेरो फिरियो तीजोड़ी वार, भाई रे फेरो फिरियो तीजोड़ी वार। भाई रे राज दे दियो आतुणो जाय, भाई रे राज दे दियो आतुणो जाय। भाई रे फेरो फिरियो चौथोड़ी वार, भाई रे फेरो फिरियो चौथोड़ी वार। भाई रे राज दे दियो दूर जाय, भाई रे राज दे दियो दूर जाय। भाई रे मों पर कोप्यो रावण रो नाथ, भाई रे मों पर कोप्यो रावण। भाई रे रावो हरिचंद संभळो चित लाय, भाई रे। बोलो जको जावला अमरापुर माय, भाई रे। बोलो हरिचंद प्राण सुरत कर सुणे तो करोड़ पाप काया रो जळे। देव ने तारो सा। जीव ने तारो। फेरो फिरियो पहलोड़ी वार। वार। राजा देवा हेवरा आय। आय। के बाबूजी उगुणो राज इन बाई ने दे दो। फेरो फिरियो दूजोड़ी वार। अरे। राज दे दियो लंकावरो जाय। जाय। फेरो फिरियो तीजोड़ी वार। हाँ। राज दे दियो आतुणो जाय। जाय। फेरो फिरियो चौथोड़ी वार। वाह। राज दे दियो धुरावरो जाय। अरे, अरे। फेरो फिरियो पांचोड़ी वार। अरे। राज दे दियो पूरो धोलागढ़ रो जाय। जाय। इतनी बात किनिया तणी। हाँ। राजा नहीं राखी जमी री, हुई मेले जिती अणी। अणी ओ अणी बाबूजी। बस टन टन टोपाल, मेरा नाम गोपाल। गोपाल। की कन्ने नहीं राखी, ला पनावणी। अरे। के बाबूजी धोलागढ़ आलो जणे। मैं थूकूं, ले मैं थूकूं तू गिट। गिट दे। अब इन लड़की ने दियोड़ो मैं कीकर लेऊं रे? अरे, अरे। हैं? हाँ। दान में दे दी तू, दान मैं कीकर लेऊं? वाह। के बाबूजी मारे लाडी साहब रे पगों रे में पीर हूँ गहणो है। हाँ, वो दान दे दूं। के वाह, ठीक है। अरे! जणा लो। वाह। महाराज, एक शरीर तो आप रे राजा कने बेवे है। हाँ। दूजो शरीर राणी जान के देख, ओ कागज दियो मन लिखने। हाँ, बांच ले। हाँ, बांच ले। ओ लड़को वियो थारे। अरे! अरे लड़की पनावणी नी। वाह। जो आज काम कर लिया। हाँ। वो थारे पगों रो गहणो मने देवनो कियो है। अरे! आप ले। वाह। हाथ झोली में घालना आप बरोबर राजा रे फाड़ फाड़ पे। अरे, अरे। राजा जान के आप रो गहणो दिराओ। आज तो आपे पाणी पिए जड़ा नहीं रिया। वाह, वाह। इन कांकड़ रो पाणी पिए जड़ा नहीं हो। सब इन लड़की ने दान में दे दिया। अरे, अरे। तो कहीं दो बड़ा लेवो कहीं। वाह। राजा ने ठा पड़ गई। अरे, अरे। के भगवान कोप गो बे। कोपियो। राणी अटो हालो। अरे। हैं? हाँ। अबे तो पाणी लाओ, हवा पौण होलो लाओ। हाँ, इसी टाइम। के बावजी। हाँ। धारा नगर है। वाह। मजूरी कर और आपरी पेट पुराई करन दे दे। होनो दे। वाह। हालो। हाँ। तो कियो भाई देखो, गुरुजी ने सनेसर केवे है। हाँ। आगे तो ग्रहण करियो हूँ। अरे, अरे। अबे सेंस किण लेन तपजे के। वाह। जको केड़ो तपे, जमीन तोमा बनी करनी है। करनी है। अटने जमीन तपी, तोमा बनी करे, बाद ये जो लाल कर दी जमीन है। अरे, अरे। ये तीनों जीव अड़बाना पे। वाह। कियो भाई थे हो राजपूत। हाँ। साहित्य तो एक बात, मैं बूढ़ो बिरामण हूँ। हाँ। कटे खूब नहीं कर लो। अरे, अरे। एक को थू तक पे राजा। वाह। एक और राणी आली। हाँ। एक और लारे हो, तीन कोर में तीन जणा ले जाओ। वाह, वाह। एक को मैं आलूं, चार कोर में आप चार जणा को कोरी छेटी आलो के। वाह, वाह। अठीन जान महाराज है। हाँ। धके जान आप जो कुम्हार बणिया। अरे, अरे। वो मोड़ दिए। वाह। कियो अन्नदाता, इन दुख में मैं काम नहीं आऊँ, तो पछे केड़ा का हो? अरे! हैं? हाँ। ना पाणी पी लो। वाह, वाह। के भाई वे रोकड़ा पनी डोकरा। डोकरा, डोकरा, बूढ़ा, बूढ़ा। ओ पाणी मारो काम रो है कोई नी। राजा निकल गया, लारे राणी गई है। हाँ। आप थोड़ो पाणी ढोळ दियो है, कियो आपरे पति पीने गया है। हाँ। ना आप ही पी लो। वाह। के कबीर का घर चावटे गलकंठों के पास। पास। करनी जाए आपरी कुण बेटो का, आप ही पीने गया, मैं तो नी पीऊँ। नी पीऊँ। राणी पीदो कोई नी। लारो को सेठी कंवर आयो है। हाँ। तो उन्हें कियो के वो ही नी पीदो। वाह। धके जान आप कंदोई बणिया। वाह। आप लाडू जलेबी चखियो। तो थारे लालच नहीं पड़े? नहीं पड़े बाबूजी। तो आप जय हो, जय हो। तो आप है। अरे! राजा ने कियो आप जीम लो। वाह। और अब की टाइम मैं काम आऊँ। हाँ। कि नहीं भाई? हाँ। अटारो मारो दान काम रो कोनी, वो सुन के। अरे! थोड़ा खेरा बिखेर दिया। को बरिया राजा नहीं रिया, धके राणी आई है। वाह। कि वो आपरा पति जीमने गया है। अने आप ही जीम लो। आप ही जीम लो। अरे, अरे। के मारो काम रो कोनी। कोनी। थोड़ी दूर राणी निकल गई, लार कंवर आया। अरे। अने कियो तो भी खायो कोई नी। धके जान मोची बणिया। वाह। मोची बनने पगरखियों करी। अरे। बड़ी जबरदस्त। हाँ। तो कियो के आप पग बळे ना, आप पगरखी पहर लो। वाह, वाह। मैं चोटी पट्टी आपरो मोची हूँ। हाँ। के भाई वे रोकड़ा तो पनी डोकरे एक ही बात है। अठीने आप है जको राजा नीर का है। हाँ। और थोड़ी दूर में मर्दानी जिना कपड़ा ने पगरखी पहर। हाँ। और खोज मोड़ पर पाछा आओ तो हाथ में लेनु रह्यो। वाह, वाह। आने शनि महाराज बैठ गया। वाह। कि आपरा पति पहरने गया, देखो खोज में उड़ा। हाँ। आप ही पहर लो। अरे! तो मैं आपने कह दियो कबीर का घर चावटे गलकंठों के पास। मैं नहीं पहरता हूँ। करनी चाहिए आपरी कुण बेटो ने कुण बाप। बाप हो बाप। तो राणी नीरी धके तो राणी वे पगरखियों पहर लुगाई री जिन्ना नी मार दी। हाँ। कहूँ ने कियो कि थारा माँ बाप दोनों पहरने गया है। हाँ, ना पहर लो। आप ही पहर लो। वाह। ये तीन जगह आप काम करियो कोई नी। अठीने धारा नगर जाओ पावागढ़। वाह। पावागढ़ जा तो आप उठे रस्ता पे तीन। तीन। हम राजा कट नहीं जाई रो, राणी कट नहीं जाई रो, कंवर कट नहीं जाई रो। अरे। राजा उठे खड़ा वेगा। वाह। तो एक तीतन मरियोड़ो पड़ियो। हाँ। कियो रे, अपे तो मोटा हाँ, हाँ। वो बच्चो छोटो है। वाह, वाह। अब छतरी बंस हाँ। अरे। अरे, मांस खाता था, डर है कोई नी बाबूजी। तो बाद उन्हें कांटा भेळा कर परा, आप कांटा भेळा कर परा। हाँ। और उन तीतन में गाल हुर ने कियो थोड़ी अग्नि दे दे। अग्नि दीजी ते तीनों जीव भेळा ने लार महाराज, ए बूढ़ा ब्राह्मण है ते, एड़ो काम करो दुष्टियों के। दुष्टिया पापो, मुंडो देख गड़े खोटो। माथे डंडो वारियो, तीतरी फर दाण उडगो। उडगो। कोई आप है। अरे। पावागढ़ नु चारू जीव भेळा गए। कोई धारा नगर जावे। वाह। और कोई वार्ता अमर बड़े बागी। धारा रे नगर रे, सावटे मारा साहिबा, धारा रे नगर रे, सावटे मारा साहिबा। ओ दिल दुखारो माणस जा। बोलो धारा रे नगर रे, सावटे मारा साहिबा, धारा रे नगर रे, सावटे मारा साहिबा। ए माणस आलिया रे गलिया, ए ला मारे, आलिया रे गलिया, ए ला मारे, ए माणस बिकल रो जा। मालण बेचे वो मोळा मोगरी मारा साहिबा, मालण बेचे वो मोळा मोगरी मारा साहिबा। बोलो कटियारो बेचेगा। बणियो बेचे वो खारक खोपरा मारा साहिबा, बणियो बेचे वो खारक खोपरा मारा साहिबा। और हरिचंद बेचे वो घर रे ना। बोलो बणियो बेचे वो खारक खोपरा मारा साहिबा, बणियो बेचे वो खारक खोपरा मारा साहिबा। बोलो हरिचंद बेचे वो घर री ना। बोलो अड़िया रे गलिया, ए ला मारे, अड़िया रे गलिया, ए ला मारे, ए माणस बिकल रो जा। ए! ने तारो, थारी बाली चीज बेच ने मारे 1.25 पाव लाओ होनो। हाँ। वाह, वाह। हैं? अरे! तो आप ये धारा नगर रे सावटे आ तीन दुको रा माणस जाए। जाए। अळियों गळियों हेला पाड़े। अरे, अरे। देखो आज एक माणस बिकाऊ रो जाए। जाए। मालण बेचे मूळा मोगरी। अरे! कटियारो बेचे घास। घास। बणियो बेचे खर खोपरा। हाँ। आज हरिचंद बेचे नी घरी नार। नारो नार बावजी। आप हरिचंद ने तो एक हरियो नाम भंगी हो। हाँ। उन उठे दे दियो। वाह। बेच दियो है। अरे! आप है जको होनो ले लियो उन कनूं। हाँ। और आप कियो भाई हाथों हाथ नी, मैं बेचूंला के। अरे, अरे। आप है जको कियो भाई रोटी के भाई काम बोला। अरे, अरे। के मसाणा रे मांयने तो रुकालनो। अरे। होना रो टको दे। वाह। उन्हें दाग दे देणो, चाहे तो अग्नि दाग हो, चाहे मसाणा जमी रो दाग हो। अरे, अरे। और घरे मारी भंगण में काम बळावे। वाह। वो करनो पाणी भर देणो। वाह। ओ थारो काम। राजा हरिचंद तो आप भंगी रे काम करे है। अरे। आप लखू पात्र। वाह। जिनने कोई तो आप राजा आप है। हाँ। हरिचंद जा अने शनि देवता जान कोई तो रूप बतावे। वाह। कि मारे कने एक आदमी जोरदार बिकाऊ है। वाह, वाह। एक औरत ऐसी फूट रही है। अरे न्या ने जी। हैं? हाँ। कोई पात्र ने रूप बतावे। वाह। और कोई वार्ता। अमर बड़े बावजी। भाई रे शनि केवे पात्र ने बात, भाई रे शनि केवे पात्र ने बात। भाई रे दांत कहिजे दाड़म रा बीज, भाई रे दांत कहिजे दाड़म रा बीज। भाई रे नाक कहिजे होवा री टूंच, भाई रे नाक कहिजे होवा री टूंच। भाई रे नाक कहिजे दिवला री लोळ, भाई रे दिवला री लोळ। भाई रे केस कहिजे काळोड़ो नाग, भाई रे केस कहिजे काळोड़ो नाग। पेट कहिजे पीपळ रो पान, भाई रे पेट। भाई रे ओंधो कहिजे ऊनो है रूप, भाई रे ओंधो कहिजे ऊनो है रूप। भाई रे मोपर कोप्यो दावर करो नाथ, भाई रे मोपर कोप्यो दावर करो नाथ। भाई रे रावो हरिचंद खमणो चित लाय, भाई रे रावो हरिचंद खमणो चित लाय। बोलो जको बोलो अमरापुर माय, भाई रे। भाई रे हरिचंद प्राण गुरु पिता सुणे जोड़ बात गाया राजा। तारो सा। जीव ने तारो, आत्मा उदारो, कांई कियो है? अरे! शनि केवे पात्र ने बात। बात। दांत कहीजे दाड़म रा बीज। बीजो बीज। नाक कहीजे हुवा री टूंच। हाँ, हाँ। आंख कहीजे दिवला री लोळ। वाह। केस कहीजे काळूड़ो नाग। नाग। पेट कहीजे पीपळो रो पान। पान। ओ है उनो रूप। रूप। हैं? हाँ। मारे कने आदमी जोरदार आयोड़ो। अरे! बाबूजी होनो के हवा पाव। वाह, वाह। अरे! हवा पाव होनो ले लियो। हाँ। और आप उठ बेच दिए। तो वा कियो भाई रोटी खा के मैं राजपूतनी हूँ। हाँ, हाँ। हाँ, मैं कोई साध बामणी कोनी हूँ। हाँ। हल्लो पहलो थारे घरो हल्लो बळान पछे रोटी खाऊं। रोटी खाऊं। तो कांई पात्र हल्लो बळावे। अरे! और कांई वार्ता। अमर बड़े बाजी। भाई रे पात्र केवे राणी ने बात, बोलो भाई पात्र केवे राणी ने बात। भाई रे ऊना ठंडा पाणी रा भेद, भाई रे ऊना ठंडा पाणी रा भेद। भाई रे बटियां घस लो देवां रे माय, भाई रे। भाई रे सुरमो सारो नैणां रे माय, भाई रे सुरमो सारो नैणां रे माय। भाई रे बिंदका लगाओ लीलाड़े जाय, भाई रे। भाई रे बाळां बाळां में मोतीड़ा पोय, भाई रे। भाई रे सल्लो सल्लो सोळे सिंगार, भाई रे। भाई रे ऊंचा बिराजो धीरो का माय, भाई रे। भाई रे आया गया ने हेलो परमार, भाई रे। बोलो मोपर कोप्यो दावर कर मात, भाई रे, मोपर कोप्यो दावर कर मात। भाई रे रावो हरिचंद खमणो चित लाय, भाई रे। बोलो जगो जवाला, अमरापुर माय, भाई रे। भाई रे हरिचंद प्राण सुरत कर सुणे, जोड़ बात गाया रो जगो। देव ने तारो सा। जीव ने तारो, आत्मा ने उदारो तो केवे। हाँ। पात्र केवे राणी ने बात। बात। भाई ऊना ठंडा पाणी रा मेल। अरे। हाबू री बटियों आप हिनोण का, बटियों घस लो देवां रे माय। वाह। सुरमो सारो नैणों रे माय। माय। बिंदका लगावे लीलाड़ी रे जाय। क्या कहना है बाबा? बाळां बाळां में मोती पोय। अरे। सरलो सोळे सिंगार। वाह। ऊंचा बिराजो जीरो का माय। माय। आया गया ने हेलो पाड़ो। ओ ए पात्र रो काम। काम। के भाई? हाँ। ओ काम तो मूं कर लेऊं। वाह, वाह। पण मारे महल 1.25 लाख रुपये देवेला। हाँ। वो महल आय सके, भी दूजो ने मारे। हाँ, मैं नहीं, काम नहीं आवे। हैं? अरे! राणी विचार करियो, कोई 1.25 लाख कोई रुपया देवाळ आवे ने कोई अपनी काया भीष्ट रेवे है। अठीने है। हाँ। कोई लखी बिणजारो है लाख रिपोर्ट। वाह। आप है। हाँ। लाख रिपोर्ट, आप तो हाथी माथे बैठो है। हाँ। और बिणजारी है जको रथ में आवे। वाह। और लाख रिपोर्ट पे पहला हैंग रेनो कोनी। वाह। वो सब सामान है पोट में आवतो। हाँ। कोई बिणजारो आयो है। हाँ। तो वो हुण लियो कानो के पात्रे ठीक आदमी जोरदार फूटरो। अरे जबर ठायो। एक लुगाई है। हाँ। 1.25 लाख रो टिकट है। वाह। जो हलकारो ने भेज निंगे करी है। निंगे करी है। हाँ। तो कांई भाई हलकारा केवे। हाँ। लखी बिणजारा ने। हाँ। तो कियो के एड़ो रूप है उनो। वाह। हैं? अरे। और सब रूप बतायो है। वाह। कांई लखी बिणजारा उठे रवाने जावे। वाह। और कांई पात्रे महल आवे। अरे। और कांई वार्ता। हमारे बने बाजी। भाई रे लखी बिणजारो बेस्या रे महल, भाई रे लखी बिणजारो, भाई रे ठम ठम धरिया महलां में पाव, भाई रे दूढ़ लागो बेस्या रो महल, भाई रे लाइणो लागो महलां रे माय। बोलो लाइणो लागो महलां रे माय, भाई रे झुरणा, बोलो झुरणा झुरे तारा दे नार, भाई रे, भाई रे बछड़ा खावे तूताओ जाय, भाई रे, भाई रे लटिया तोड़े महलां रे माय, भाई रे, भाई रे मोपर कोप्यो दावा करो नाथ, भाई रे, बोलो रावो हर्ष ने संभालो चित लाय, भाई रे, भाई रे जको जावोला अमरापुर माय, भाई रे, बोलो अर्जुन प्राण सुरत कर सुणे, करोड़ पाप काया रो जरे। जीव ने तारो सा। जीव ने तारो, आत्मा उधारो, कांई समाचार किया है? अरे! लख बिणजारो बेस्या रे जाय। जाय। ठम ठम धरिया महलां में पाव। पाव। दूढ़न लागो बेस्या रो महल। क्या कहना? लाइणो लागो महलों रे माय। अरे! झुरना झुरे तारा दे नार। नार। बसेड़ा खावे बीतों जाय। जाय। लटियों तोड़े महलों रे माय। माय। आज मोपर कोपियो द्वारको रो नाथ। नाथ। राव हरिचंद संभळो चित लाय। अरे! जो जावे अमरापुर माय। माय। हरिचंद प्राण सुरत कर सुणे करोड़ पाप काया रो। जड़्यो, जड़्यो बावजी। अठीने आप झुरना झुरिया तो भगवान रो सिंहासन फिर धूज्यो, नारद जी ने बूझ्यो। हाँ। के नारद कांई बात है, सिंहासन कीकर धूजे? धूजे कीकर आठ पौर? तो कियो के ये थोड़ा फूटा है। हाँ, घणा नी दिया। के क्यों? अरे! के अबे वा सती जिन उठे पात्र उठे बेची। हाँ। क्या? अरे! भगवान कियो दूजो नो काम कोनी। वाह, वाह। मने खुद ने जाणो पड़ी। हाँ, तो आज परचो देवो। तो उन बेस्या रे रोजीना बामण आवतो टीपणो लेने। अरे! एड़ाक बण परान ले टीपणो रे, फतेह रा डंका बेस्या रे, फतेह रा डंका कोई वेगा है। हैंग मार, हैंग पोसा कोनी, हैंग बळगी है। हाँ, पाटे फिर गो। अरे महल धुड़ गो है। अरे! तो टीपणो कानी करे, थारे घर में कोई खुड़पंगी लुगाई है के? हाँ। धक्का लगा, धक्का, बाहर, बाहर काढ, बाहर। बाहर काढ, बाहर आगी, बाहर। हैं? अरे! अठीने आपे जो कोई एक बिरामण। हाँ। अनछेत्र खोल्योड़ो। वाह। साधु संत भूखो नी जावण दे। आठ पौर उन साधु उठे रेवे। अरे! और भूखा प्यासा नी लो मारे, कोई अनछेत्र खोल्योड़ो। हाँ। तो वो है जो कोई देख ने कियो, भाई कोई घराणा री है। कियो बा धक्का क्यों लगा के रांड एक बात कियो, अरे आ तो बापड़ा राजा हरिचंद्र रो तो बापड़ा रो उठो राज छोड़ाई दियो भाई जे। हाँ, भाई जे। महाराज केवे। हाँ। भगवान रूप। अरे, अरे। भगवान ही जे। भगवान। कियो उन्हें बापड़ा महल छोड़ाई दियो, नाटे जोगी ने गिरे कर दी। हाँ। वो माथा हाथ फेर के भाई। अरे, अरे। आओ। आओ रे। तो कांई है कि ना हवा पाव होनो मैं देऊं, हवा पाव होनो धक्का मत लगाओ। वाह, वाह। हैं? अरे! आप हवा पाव होनो मैं से पात्र ने दे दियो है। अरे। और ब्राह्मण भाई ने आप घरे। देखो है। तो भाई रोटी खा के मैं यूं नहीं खाऊं। यूं नहीं जीमूं। मैं राजपूत ने तो ये संत बैठा है। वाह। तो पाणी भर लाओ गंगा माऊं। हाँ। और संतो रसोई करो। वाह। अन जीमा आप ही जीमो, ओ ठीक है। अरे, अरे। अब वो कहूँ रे जो गलियों में रोतो फिरे। वाह, वाह। राजा हरिचंद भंगी रे उठे पाणी भरे। अरे। एक दिन वो गली में आयो। वाह, वाह। तो मां री बेटा री एक नजर मिली, उन्हें होणु। ओन पड़े। नदी बे, उन्हें नदी बे। क्या कहना है बाबूजी? तो बामण बेटो होशियार। हाँ। बाहर झांके रो लड़को भी बन भाई रो कियो यो कांई। अरे! तो उन्हों इतो ही कहे भाई, कियो कांई है भाई? हाँ। कि वो इन मायलो है। वाह, वाह। तो उन्हें के भणो आओगे। और? रोटी जीम ले तो वही कहे मैं रोटी नहीं जीमूं। वाह। के क्यों? हाँ। कि मैं राजपूत हूँ। अरे, अरे। तो कियो अपन महादेव मंदिर है। हाँ। शिव जी री सेवा करो, जल लाओ। हाँ। गंगा में जाने बाग में पुष्प लाओ। वाह। अरे जल चढ़ाओ। अरे। तो आप ही भोजन। जीमो। हो जावे। वाह। वो तो महादेव सेवा करे, गंगा में जल लावे। अरे, अरे। आ राणी है जो संतां रे वास्ते जल लावे। वाह। राजा हरिचंद्र जो भंगी रे उठे पाणी भरे। भरे। तीन जीवां रो आप गंगा माथे मेल वे। अरे, अरे। हुणजो बे। करियो ब्याव, ओ हरि संग करियो ब्याव परदेसी। अरे गदारा थे तो राजवीर परदेसी जियलो, परदेसी जियलो। किण संग करियो ब्याव परदेसी, ओ किण संग करियो ब्याव परदेसी। ओ धोळा रे गदारो बाजू राजवीर किण हरि जियलो, किण हरि जियलो। थारा संग करियो ब्याव, ओ थारा संग करियो ब्याव। एड़ा तो बोल मती बोल रे, परदेसी जियलो रे, परदेसी जियलो। लागे म्हारे काळजा में दाम, ओ लागे म्हारे काळजा में दाम। राज तो दियो एक कन्यादान में, किण हरि जियलो, किण हरि जियलो। बिकियो भांगी रे घर जाए, किण हरि, ओ बिकियो भांगी रे घर जाए। ए राज तो दियो एक कन्यादान में, किण हरि जियलो, किण हरि जियलो। बिकियो भांगी रे घर जाए, किण हरि, ओ बिकियो भांगी रे घर जाए। अरे एड़ा तो बोल मती बोल रे, परदेसी जियलो रे, परदेसी जियलो। लागे म्हारे काळजा में दाम परदेसी, ओ लागे म्हारे काळजा में दाम परदेसी। जीव ने तारो, आत्मा ने उधारो, कांई समाचार किया है? अरे! अबे सुरता तीनों री एक मिले। वाह। वो तो देखे के राजा जैड़ो रूप है, वा के राणी जैड़ो रूप है। वाह, वाह। तो बूझे, हाँ। किया गढ़ां री तू कामणी? वाह। और किया गढ़ां री बाजे नार? नार। किणी तू बाजे नार? वाह, वाह। के धोळा गढ़ां री मैं कामणी हूँ। हाँ। अरे धोळा गढ़ां बाजू नार। नार। के एड़ा बोल मती बोल। अरे, अरे। लागे म्हारे काळजा में डाम। डाम। तो थे किया गढ़ां रो बाजो राजवी? हाँ। और किण संग करियो ब्याव? ब्याव। के धोळा गढ़ां रो मैं हूँ राजवी। अरे। अरे थारा संग करियो ब्याव। ब्याव। हैं? के हाँ। रोहित कहूँ म्हारा लाडला। हाँ। अरे थारा संग करियो ब्याव। ब्याव। के अठे? अरे। के राज दियो मैं किन्या दान में। अरे, अरे। अरे बिकियो भंगी रे घरे आय। आय। तो कियो तो एक ही जाऊं। तो और रेवे मसाणां में। वाह। तो भंगण रोटी मेले चार, तो दो कुत्ता ने नाख दे। अरे। कियो दो रोटी खा के। हाँ। तो दो ही मेलो। वाह। तो एक कुत्ता ने नाख दे। हाँ। तो कियो को तो दो ही मेलो। हाँ। तो एक कुत्ता ने नाख दे। यानी एक राखे। तो कियो एक ही खा। वाह। के एक ही मेलो, आधी कुत्ता ने नाख दे, तो मेली का 7 दिन रो भूखो। वाह, वाह। अब वो शरीर दूजे भूखो मरता रो पाणी में ऊंचे नी घड़ो। अरे। बिण टेम आप है। वाह। आप है जो रोहित कंवर केवे। हाँ। के थोड़ो ऊंचाई देखे, मालिक नी देखे, पण ऊपरलो मालिक तो देखे। हाँ, राम जी देखे। उण टेम रोहित नी है, छत हार जावे। वाह। कि आप ऊंडा पाणी में जाओ रा। हाँ। और पछे माथे पाणी लेने पाछा ऊभा ही जाओ। वाह। तो घड़ो आपरे माथे आ जाई। आ जाई। आप है शिव जी रे जल तो कंवर चढ़ावे। हाँ। संतों रे पाणी राणी भरे। अरे। और वो भंगी रेट पाणी भरे। अठीने आप है। वाह। आप वो रोहित कंवर है नी। वाह। बाग में उण बामण री लड़की। वाह। अरे दोनों बहन भाई है जको फूल तोड़े। फूल तोड़ने जावे। क्या कहना बात। शनि महाराज देख अठे डाव आगे है। जबर आयोड़ो मौको। कणे रे माथे हाप लपटीज बड़ा। अरे। बैठ गया, कोई तो फूल तोड़ता रहा आप झट डचे। डसगा। वाह। काम आयगा, छोरी आई दौड़ने घरे। हाँ। के बाई, के वो बाणियो तो आज काम आई गो है। कोई राणी है। वाह। बाग में जावे। वाह। कोई कंवर ने केवे। अरे। और कोई वार्ता। अमर बने बाजी खंडी को। भाई रे राणी केवे कंवर ने बात, भाई रे राणी केवे कंवर ने, भाई रे मरियो वे तो धोळा गढ़ माय, भाई रे मरियो वे तो धोळा गढ़ माय, भाई रे लाख कानिया पड़ता थारे हाथ, भाई रे लाख कानिया, भाई रे मों पर कोप्यो, भाई रे रावो हरचंद, भाई रे जको जावोला, बोलो हरचंद प्राण सुंदर, छोड़ पाप काया रो। जीव ने तारो, आत्मा ने उधारो, कई समाचार किया है? अरे! राणी केवे कंवर ने बात। बात। आज तू मरियो है तो धोळागढ़ माय। माय। आज लाख जाणिया बणता थारे आज। आय। अठे कुणी कोनी बेटा, मैं एकली हूँ। अरे, अरे। ले खोळा में। वाह। जान मसाणा में है। अरे! तो पोरो लगावे राजा। वाह, वाह। कियो होना रा टका बिन मने ऑर्डर नहीं है। अरे हुकम कोनी है। हमें होना रो टको कठों लावे? वाह। हैं? तो होना री चूको ही दांता में। अरे, अरे। भाटा हूँ तोड़। वाह। अरे चूको बारे काढ़ी। काढ़ी है। कियो ले अबे तो बाळ दे इने। अरे, अरे। कियो हाँ अबे बाळ दे। वाह, वाह। आप रत्ती है। अरे। रत्ती में दे दियो कंवर ने। हाँ। सूर्य नारायण की अब थोड़ी बरसात कर दे। अग्नि दे, अग्नि। अरे। आप अग्नि देह हूँ ढूका ने के शनि ने याद आई। वाह, वाह। के भगवान रो कियो तीन जीवां ने नीमो मती मार दे। हाँ। बीजे थारे दुख देणे दे दे। अरे, अरे। अबे अपनो कालो मुंडो करी सभा में। वाह, वाह। इंद्र ने कोई याद करे है। अरे। और कोई वार्ता। भाई रे शनि केवे इंद्र ने बात, भाई रे, भाई रे कालो मुंडो सभा रे माय, भाई रे, भाई रे धकन है सभा रे माय, भाई रे, भाई रे इंद्र गाजे आकाश माय, भाई रे विगत मुखे बादल रे माय, भाई रे मेवला बरसे मसाणा माय, भाई रे, भाई रे रत्ती लगी ने जाय, भाई रे, भाई रे मों पर कोप्यो भाई रे रावो बोलो जगत वाला, बोलो हर प्राण सुन पाप काया राजा। जीव ने तारो सा। जीव ने तारो, आत्मा ने उधारो, कई समाचार किया है? अरे! तो शनि महाराज जान के इंद्र, अब मारे कालो मुंडो करी सभा में। वाह। धक्का लगाए देवता ने मैं। हमें थोड़ो काम करे नी। अरे! के धरती ने लाग आसमान ने लागो, लागो पवन ने पाणी। पाणी। गुरु चांद ऐसो लागो, करी ज्ञानी तैयारी। तैयारी हो, अरे तैयारी। शनेश्वर काश्यप रा अवतारी। अरे! निवण करे नर नारी। नारी। हाँ, अबे नी पछे गिरे कर दूला थारे। वाह, वाह। अरे! इंद्र गाजे आकाश माय। माय। बीजा चमके बादल रे माय। माय। मेवला बरसे मसाणा माय। माय। रत्ती लगती दीधी बुझाय। बुझाय। मों पर कोपियो दवारको रो नाथ। नाथ। राव हरिचंद संभळो चित लाय। अरे। जो जावे अमरापुर माय। माय। हरिचंद प्राण।